जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आहे काव्या दिनेश गिदवानी। मां पहिरें दर्जे में पढ़ंदी आहियां। मुंहिंजे स्कूल जो नालो आहे हेमू गलानी प्राइमरी स्कूल। मां हिकु बेत ॿुधाईंदमि। तंदा मामा हेठि लही तारनि खे बि सार वठी आ। तंदा मामा हेठि लही तारनि खे बि सार वठी आ। आओ नंढी दोस्त बनाओ, आओ नंढी दोस्त बनाओ, उन्हनि सां गॾु दिन तात पा, तारनि सां गॾु दिन तात पा। तंदा मामा हेठि लही तारनि खे बि सार वठी आ। तंदा मामा हेठि लही तारनि खे बि सार वठी आ। गॾदी रांदि कंदासीं, मौज मटाए ख़ुशि थींदासीं। गॾदी रांदि कंदासीं, मौज मटाए ख़ुशि थींदासीं। तारनि सां गॾदी रांदि कंदासीं। तंदा मामा हेठि लही तारनि खे बि सार वठी आ। तंदा मामा हेठि लही तारनि खे बि सार वठी आ। आओ नंढी दोस्त बनाओ, आओ नंढी दोस्त बनाओ, उन्हनि सां गॾु दिन तात पा, तारनि सां गॾु दिन तात पा। तंदा मामा हेठि लही तारनि खे बि सार वठी आ। तंदा मामा हेठि लही तारनि खे बि सार वठी आ। तंदा मामा तारनि खे बि। थैंक यू।